ओम श्री गणेशाय नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। तव्हां सभिनी हरि भक्तन के नमस्ते। प्यारा भक्तों, ही कथा पाण गुरु कृपा सां हासिल करे रहा आयूं। श्री गणपति सरस्वती जो दरे ध्यान करियां थो मां भागवत महापुराण जो बयान, जंहिंमें व्यासदेव ऐं श्री सुखदेव जी कयो आहे श्री कृष्ण लीला जो गुणगान। सभई चओ जय भागवतम महापुराण। प्यारा भक्तों, कल कथा में पाण श्रीमद् भागवत महापुराण साहिब जे 12 स्कंद जे अध्याय 10 में ॾिठो हो त श्री भोलानाथ जी माता पार्वतीअ समेत अची मारकुंडे जीअ खे वरदान ॾियनि था। सभई चओ जय श्री हरि। प्यारा भक्तों, अॼु पाण श्रीमद् भागवत महापुराण साहिब जे 12 स्कंद जो अध्याय 11 शुरू करे रहिया आहियूं, जंहिंजो नालो आहे भगवान श्री हरिय जी महिमा ऐं सूर्य जे हर महीने वाधारे जो वर्णन। प्यारा भक्तों, सौंक ऐं ॿियनि रखेश्वरन सूत जी खे वेनती कई त असांखे महिरबानी करे ॿुधायो त पांचरात्र यानी के तंत्रोगन जा ॼाणू कहिड़ी तरह भगवान जे अंगन सवारी यानी के गुरु सुदर्शन चक्र यानी के हथियारनि वग़ैरह ऐं सभिनी ज़ेवरनि जो ध्यानु कनि था, सो असांखे चङी तरह ॿुधायो। श्री सूत जी चयो त हे सौंक मुनि, जहिड़ी नमूने सां ब्रह्मा ऐं ॿियनि आचार्यनि वेदनि पंचरात्र ऐं तंत्र ग्रंथनि परमात्मा जो शब्दनि में वर्णन कयो आहे, अहिड़े नमूने सां ई मां तव्हांखे पंहिंजे गुरुअ जे चरणनि जो ध्यानु करे ॿुधायां थो। भगवान जे साक्षात विराट स्वरूप में ही टेई लोक अची वञनि था। इहो कुदरत सौख्यम आत्मा, मुख्य तत्व यानी के परमात्मा, अहंकार ऐं पंज तत्व उन्हनि 9 जज़ुअनि सां गॾु 11 इंद्रियनि ऐं 5 हवास यानी के 5 सेंसिस यानी के कुल 16 जो ठहियलु आहे। इहो विराट स्वरूप भगवान जो मर्दाणो रूप आहे। धरती उन जा पेर आहिनि, सुर्ग उन जो मस्तक, वायुमंडल हिन जो धन, सुज अखियूं, हवा नक ऐं 10 ॾसाऊं हिन जा कन, ब्रह्मा संदसि लिंग आहिनि, मृत्यु यानी के मौत संदसि गुदिया, 10 लोक संदसि ॿाऊं, चंद्रमा मन, यमराज संदसि फिफिर आहिनि, टंगूं संदसि उपकार आहिनि, लोभ हेठियूं चप, चंद्रमा जी चांदनी संदसि ॾंद आहिनि, पिंबरियूं संदसि मुश्क आहे, वण बदन जा वार आहिनि, बादल सर जा वार आहिनि। चाणक्य जी चवे थो, जहिड़ी तरह ही संसार पंहिंजी शक्तिअ सां उपायो आहे, अहिड़ी तरह हू शक्तिअ सां परल्य करे थो। ठाहींदड़ ऐं ढहाईंदड़ पाण आहे। स्वयं भगवान जनम मरण जे फेरे खां छुटल आहे। हू इंसाननि खे लीला ॾेखारण लाइ चेतन रूप धारण करे संसार में अचे थो। उन जी सर्व शक्ति जिते किथे व्यापक आहे ऐं पंहिंजे सतो रजो ऐं तमो वग़ैरह गुणनि वारी माया खे गगन जी माला में पीतांबर जे रूप या ओम उन्हनि 3 मात्रा वारे अखर में यज्ञ खे पवित्र कंदड़ रूप में धारण करे थो। ही मूल प्रकृति ही संदसि शीश नांग जी सेजा आहे, जंहिं ते हू वेंदो आहे, ऐं धर्म ज्ञान वारो तत्व गुण ही उन जी नाभि यानी के धुन आहे। इहे मन इंद्रियनि ऐं शरीर सां संबंध रखंदड़ शक्तियुनि सां परम पुराण तत्व रूप कमोद गदा जल स्वरूप पंचजन्य संख तेजस्वी स्वरूप सुदर्शन चक्र के धारण करे थो।
सभई चओ जय श्री कृष्णा। आकाश वांगर निर्मल आकाश स्वरूप, वायुमंडल तमोमय अज्ञान रूपी डाल, काल रूप शंख धनुष्य ऐं कर्मनि जो तरकश यानी के तीर विझण वारो धारण कयो अथसि। इंद्रियनि खे भॻवान जे बाणनि रूप में चयो वियो आहे। कर्म शक्तिअ वारो मन रथ आहे। तमनाऊं रथ जूं ॿाहिरियों हिसो आहे ऐं वर अभ्य जे ॿियनि मुद्राइनि खां उन जूं वरदान अभ्यदान शुरूअ खां रूप क्रिया शीलता पधरी थिए थी। सूर्य मंडल ऐं ॿिया अग्नि मंडल भॻवान जी पूजा जा आस्थान आहिनि। पछाड़ीअ जी सिद्धि ही मंत्र जी बाणी आहे ऐं पंहिंजे सभिनी पापनि खे नष्ट करे छॾण ही भॻवान जी पूजा आहे। ब्राह्मणनि वग़ैरह ईश्वरी धर्म, मान, धन, ज्ञान ऐं वैराग इन्हनि छहनि पदार्थनि जो नालो ही लीला कमल आहे, जंहिंखे भॻवान पंहिंजे चरण कमलनि में धारण करे थो। आत्मा स्वरूप भॻवान जे उन सां कॾहिं बि न विछड़ण वारी आत्म शक्तिअ जो ही नालो लक्ष्मी आहे। भॻवान जे पार्षदनि जा नाला विश्वविष्ट, विश्वसेन, पाटराद, आगरूप आहिनि। भॻवान जो स्वाभाविक गुण, अणमा, महिमा ऐं ॿिया 8 सिद्धियुनि खे कोही नंद, सुनंद ऐं 8 द्वारपाल चवनि था। सभई चओ जय श्री कृष्णा। सौंक जी स्वयं भगवान ही वासुदेव शंकरन ही प्रद्युमन इनर्द उन्हनि चइनि मूर्तियुनि जे रूप में पधरो आहे। उन करे उन्हनि खे चतुर्वीह जे रूप में चयो वञे थो। इहे ही जागृत अवस्था में अभिमानी विश्व बणिजी शब्द सुपरण ऐं ॿियनि 22 विषयनि खे गिरण करे ऐं उहे ही सपननि अवस्था में अभिमानी तेजस्वी बणिजी 22 विषयनि जी बनाई मन ही मन में घणे ही विषयनि खे ॾिसंदे ऐं गिरण करे थो। इहो ही श्रेष्ठ अवस्था जे अभिमानी परियाग बणिजी विषय ऐं मन जे संस्कारनि मां युक्त अज्ञान खां ढकिजी वञे थो ऐं इहो ही सभु आहे जो साखी तरणीअ रही सभई ज्ञान जे आधीन रहनि था। इन प्रकार अंग उपांग अयोध ऐं कपरनि सां भरियल तथा वासुदेव शंकरण शे प्रद्युमन ऐं इनर्द उन्हनि चई मूर्तियुनि जे रूप में प्रगट सर्व शक्तिवान भगवान श्री हरि ही कर्मनि जो विश्व तेजस्वी परियाग ऐं तरी रूप सां पधरो थिए थो। शौंक जी इहो ही सर्व स्वरूप भगवान वेदनि जो मूल कारण आहे। हू सदाई प्रकाश ऐं पंहिंजी महिमा परिपूर्ण आहे। हू पंहिंजी माया सां ब्रह्मा ॿियनि रूपनि ऐं नालनि सां हिन संसार जी सृष्टि क़ाइमु करे थो ऐं नास बि करे थो। हिन जो सभिनी कर्मनि ऐं नालनि मां उन जो ज्ञान कॾहिं गुम नथो थिए। शास्त्रनि पिणु उन जो वर्णन थोरे में ही कयो आहे, पर हू पंहिंजे भक्तनि खे आत्म स्वरूप सां प्राप्त थिए थो। सभई चओ जय श्री कृष्णा। श्रीमद् भागवत महापुराण साहिब जे 12 स्कंद जे अध्याय 11 जो पहिरियों भाग संपूर्ण थियो। अगरि तव्हां सभिनी हरि भक्तनि खे हिन कथा मां लाभ हासिल थियो हुजे त कृपया हिन कथा खे ॿियनि हरि भक्तनि सां शेयर कजो त उन्हनि जो बि भलो थिए ऐं तव्हांजो बि भलो थिए। सभई चओ जय सिया राम। राधे राधे।